ज्वजलपा, गोलनेवाः अर्गनाइजेसनया WDP स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। थ्व थौंया ज्याझ्वः 245 कःगु संस्करण खः धाःसा गोलनेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं हे डेली ब्रोडकास्ट अर्थात् WDP न्ह्याका वयाच्वंगु दु धाःसा थ्व हे झ्वलय् थौं नेपाल सम्बत 1143 दँ गुंलाथ्व तृतीया खः धाःसा थौंया ज्याझ्वःस झीसं तसकं हे हनेबहःम्ह पाहां भाजुलिसे नापलाः यानागु जुल। वय्कः जुयादी भाजु वरुण प्रसाद वैद्यजु, वय्कः नेवाः स्यनामि दबूया छ्याञ्जे जुयादी धाःसा अथे वय्कलं नेपाल भाषाया स्यनामिपिन्त तालिम बीगु निंतिं नं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। अथे धइगु मतलब तालिम विशेष यानाः झीसं थुपति नेपाल भाषा विशेष यानाः प्रशिक्षण बीगु, अझ नं धायेगु खःसा स्यनामिपिन्त प्रशिक्षण बीगु वय्कलं म्हिता वयाच्वनादीगु या खँयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ धाःसा थ्व ज्याझ्वः थ्व इलय् गोलनेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेज पाखें लाइभ जुयाच्वंगु दु। अथे जुम पाखें लाइभ जुयाच्वंगु जुल धाःसा फेसबुक पेज स्वयाच्वनादीपिन्सं छुं नं न्ह्यसः दुसा अन हे च्वयादीत इनाप यानाच्वना। अथे लाइभय् आः जुमय् ब्वति कयाच्वनादीपिन्त लिपा न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यायेगु जुइ। दकलय् न्हापा लाक वरुण दाइयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा दाइ। दक्वसितं ज्वजलपा नं। हजुर। आः थुथाय् चाहिँ दाइ, आः तालिम बीगु लिसें थीथी ज्याखँय् चाहिँ गुलि तक व्यस्त जुयाच्वनादिया छु दु? उखुन्हु असारया मसान्तपाखें न्हापांगुपति आर्थिक वर्षया ज्या ज्वः सिधय्काः आः न्हूगु आर्थिक वर्षयापति तालिमया ज्या मजूनि का। नेपाल भाषाया तालिमया ज्या जुयाच्वंगु मरुनि। आः छुं वा लिपा थ्व जुइ धायेबलय् आः भादौ महिना थ्यने धुंकल, भदौया स्वंगू प्यंगू, स्वंगू वापाखे थ्व जुइगु सम्भावना दु। हजुर। आः छिकपिन्सं थथे तालिम बियाच्वनादीगु झ्वलय् नि मला, यपु यानाः स्यनामिपिन्त, अझ नं धायेगु खःसा नेपाल भाषा ब्वंकाच्वनादीपिन्त तालिम बियाच्वनादीगु जुल। आः थुकियापति अनुभव चाहिँ गथे जुयाच्वन? वय्कःपिं आः ला झीसं बियाच्वनागु चाहिँ थ्व संस्थागत ब्वनेकुथिपिं, धायेबलय् प्राइभेट स्कुलपिं जुल। वय्कःपिं टिचिङ यानाच्वंपिं ला खः, तर नेपाल भाषाय् धकाः टिचिङ यानाच्वंपिं ला मरुनि। आः नकतिनि नकतिनि वय्कःपिन्त ब्वनेकुथिं चाहिँ सःताः थःपिनिगु स्कुलय् क्लासत कायेगु लागि धकाः वय्कःपिन्त सःतातःगु दु। अले अज्याःपिं हे झीथाय् धायेबलय् जिं धायेत्यनागु फ्रेस टिचर्सत झीथाय् वइ जुल का। व नं नेपाल भाषा कयाः ब्वनाच्वंपिं मरु। आः नकतिनि नकतिनि ब्वंपिं नं छुं मात्राय् नं वय्कःपिं दु। उकिं झीसं चाहिँ वय्कःयात एक किसिमं धायेगु खःसा जिरोनिसें ट्रेनिङया ज्या झीसं बियाच्वनागु दु का। हजुर। धाःसा ट्रेनिङ बीगु झ्वलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ थीथी कथंयापिं स्यनामिपिं लिसे आः डिल यानाच्वनादीगु जुल। गथे जिरोनिसें स्टार्ट यायेमाःपिं नं दु, व सिबें च्वय् लेभलयापिं नं दु। व दु, हजुर। खः। आः दकलय् न्हापा लाक आः दाइ, थ्व नेवाः स्यनामि दबू धाःगु गय् किसिमया खः, गबलय् नीस्वनादिया, थ्व चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वनादीगु दु, थुकियापति छुं ब्याकग्राउन्ड कनादी। हजुर। थ्व नेपाल संवत् 1128गू दँ, धायेबलय् 2065 सालं झीसं थ्व राजनीतिक ह्यूपाः 62-63 वये धुंकाः आः झी नेवाःतय्सं नं थःगु हक अधिकारया लागि ल्वायेमाल धइगु किसिमं झीसं नं आः स्यनामिपाखें, झी स्यनामि धइ टिचर्सत पाखें चाहिँ नं छुं अज्याःगु थःगु लागि राइट्सत कायेमाल धकाः चाहिँ झी पूर्वज हेड सरपिन्सं चाहिँ छगू संस्था नीस्वनादिल, नेवाः स्यनामि दबू धकाः। अले व स्यनामि दबू धकाः चाहिँ व नीस्वने धुंकाः अन चाहिँ महानगरपालिका सर्वदलीय समिति धइगु छगू दु अबलय्। उकी झी हनेबहःम्ह पूर्व मेयरजु विद्यासुन्दर शाक्यजु नं छम्ह दुजः दी अबलय्। वय्कःपिनिगु पहलं चाहिँ झीसं 10गू लाख दां चाहिँ प्रत्येक वर्षया लागि धकाः झीसं व फ्याना। छाय् ले धाःसा नेवाः स्यनामि दबूया छगू मुख्य छगू मू आजु धइगु हे नेपाल भाषा झीसं झीगु थन लागाय् सरकारी ब्वनेकुथि झीसं ब्वंकेगु धकाः चाहिँ मू आजु तयागु नेवाः स्यनामि दबुं नं नि, व मू आजु तःगुलिं व मू आजु पूवंकेत वय्कःपिन्सं चाहिँ व दां फ्यानाः जिमिसं चाहिँ अबलय् 14गू स्कुलंनिसें सुरु यानागु जुल। उकिया लागि व 10 लख दामं चाहिँ न्हय्म्ह टिचर्सत लहिनाः अले थन डाउनटाउन स्कुल धायेमाल का, मखु ला, झी थ्व छु धाइ, बिचय् च्वंपट्टि भाग, मध्य भाग, येँया मध्य भागय् च्वंपिं गभर्नमेन्ट स्कुलय् यक्वं 1 निसें 5 तगिं तगिंपिं मस्तय्त झीसं ब्वंकेगु सुरु यानागु का, 65 सालंनिसें। अबलय्‌निसें झीसं थ्व नेवाः स्यनामि दबू धकाः आः तक नं निरन्तर रूपय् झीसं चाहिँ न्ह्याकाच्वनागु दु का। अले झीगु संस्था चाहिँ 73 सालं थ्व विधिवत दर्ता नं जूगु दु। आःयात उलि निं धायेका चाहिँ। हजुर। छिसं धयादीगु कथं 65 सालंनिसें हे चाहिँ आः 1 क्लासंनिसें 5 क्लासयापिं मस्तय्त अझ नं धायेगु खःसा कोर एरिया स्कुलय्, मखु ला, डाउनटाउन कोर एरिया च्वंपिन्त चाहिँ ब्वंकाच्वनादीगु जुल, मखु ला। तर अबलय् ला अपाय्सकं थ्व खँ प्रचार प्रसार मवः थें च्वं ला? प्रचार प्रसार आः झी शिक्षकपिं उखें जुल, मखु ला, झीसं पत्र पत्रिका जुल, अले मस्तय्त अतिरिक्त क्रियाकलाप याकाच्वनाबलय् नं कान्तिपुर अथवा थ्व रेडियो नेपालपाखें बियाच्वनागु हे खः झीसं। अथे जुल। जिं छता खँ धाये ल्वःमं धाःसा छु धाःसा, अबलय्‌पिं अग्रज हेड सरपिं, जस्तै शान्ति शिक्षा मन्दिरय्‌म्ह शंकर प्रसाद प्रधान जु अबलय् अध्यक्ष, अले बालसेवा स्कुलय्‌म्ह कृष्णभक्त मानन्धर सर जु उपाध्यक्ष, अन विजयरत्न मानन्धर हिमालय, विजयरत्न बज्राचार्य, सरी, विजयरत्न बज्राचार्य सर हिमालय स्कुलय्‌म्ह, अथे थें नाति नन्दकाजी श्रेष्ठ, अन जनप्रभात स्कुलय् च्वंम्ह, अले कायबहादुर नेपाली व्यञ्जनकार सर चाहिँ कान्ति स्कुलय् च्वंम्ह जुल, जि छम्ह नं जुल। अथे थें चाहिँ झी हनेबहःम्ह मदनसेन सर नं थुकी दुजः दी, मदनसेन बज्राचार्य जु। वय्‌कः झीसं जानाः थ्व नेवाः स्यनामि दबू चाहिँ झी चाहिँ सुरुनिसें ज्या यानाच्वनागु जुल। उलि धाःसा झी चाहिँ धइगु थ्व प्रचार प्रसारय् धइपति झी चाहिँ थ्व मस्तय्त गय् यानाः बांलाक नेपाल भाषा स्थानीय विषय रूपं धकाः झीसं ब्वंकाच्वनागु खः। अबलय्‌निसें हे 1 निसें 5 तगिं तक। अन चाहिँ झीसं व महानगरया ध्यबा चाहिँ मस्तय्त सफू, अले झीगु थःगु हे अलग हे करिकुलम दु। अले इमित स्टेसनरी निसें कयाः झीसं व नं प्रोभाइड यानाच्वनागु दु। प्लस अले महानगरयापति व 10 लख दामं व न्हय्‌म्हेसित 1 वर्षया लागि तलब नं फ्यानातयागु दु। तलब धयागु आर्थिक सहयोग। हजुर। हजुर, अनं लिपा चाहिँ छिकपिनिगु यात्रा गुकथं न्ह्यात ले? अनं लिपा चाहिँ? अनं लिपा चाहिँ झीसं छु याना धाःसा, झीगु टिम ला थःगु दु हे जुल। अन आः व झिंप्यंगू स्कुल धाये ब्वनेकुथिपाखें चाहिँ झीसं बढे यायां यंकाः अन चाहिँ उखुन्हु 2077 या अन्तिम तक धायेबलय् चाहिँ थ्व महानगरपालिकां चाहिँ थ्व विषयत फुक्क थःगु लागाय् अनिवार्य याये न्ह्यः तक चाहिँ झीसं 28, 28 गू ब्वनेकुथि झीसं थ्व लागू यानागु जुल। उकी नं झीसं 24 म्ह स्यनामिपिं नं झीसं मिलाय् यानागु जुल का, व टाइमय् तक। उकिं थ्वकिसं बिचय् लाक 10 लाख, अन 15 लाख, अन 20 लाख, अन जुया 30 लाख, अन लास्टय् वया जुन थ्व दक्व स्कुलय् कम्पल्सरी जुइ न्ह्यः तक झीसं 40गू लाख, 40 लाख तक झीसं कयाः व टिचर्सतय्त झीसं ब्वंकाच्वनागु जुल का। हजुर। थ्व यात्रा अथे यानाः यात्रा न्ह्याः वन। उकी साथसाथै करिकुलम नं झीसं चेन्ज याना यंका। स्थानीय विषय रूपय् ब्वंके माःगु जूगुलिं झीसं हे व पाठ्यक्रम दय्काः, पाठ्यपुस्तक नं झीसं हे दय्काः व टाइमय् नं, अले टिचर ट्रेनिङ नं झीसं यानाच्वनागु जुल का। तर दक्व स्कुलय् चाहिँ यायेत झीके व छु धाइ, बजेट मरुगुलिं 28 वटा स्कुल तक निं भ्याये जुल, आः ला दक्व स्कुलय् लागू जू हे जुल। हजुर। अथे आः दक्व स्कुलय् लागू जुइ धुंकाः चाहिँ छिकपिनिगु चाहिँ भूमिका चाहिँ झन सशक्त हे जुल जुइमाः। मतलब व भूमिका छकः कनादी। भूमिका ला सशक्त जुल। आः प्रत्यक्ष रूपय् नेवाः स्यनामि दबू धकाः चाहिँ झीसं अन प्रत्यक्ष रूपय् शिक्षा विभागं अयं किसिमं छुं यानाच्वंगु नं मरु। पाठ्यक्रमय् नं प्रतिनिधित्व रूपय् जिं हे भाग कयागु दु। अले सफू च्वयेगुलिं नं झी पासापिं, दुजः पासापिं नं थुकी लगे जूगु दु। अथे चाहिँ आः थ्व टिचर ट्रेनिङय्, स्यनामि तालिमय् ला झन प्रत्यक्ष रूपय् जिपिं चाहिँ अन संलग्न जुयाच्वनागु दु का। थुकी चाहिँ। उकिं झीसं चाहिँ मुख्य स्वंगू ज्या यानाच्वनागु जुल, पाठ्यक्रम दय्केगु, अन पाठ्यसफू दय्केगु व स्यनामि तालिम यायेगुलिं नं झी लगय् जुयाच्वनागु। आः छिं धयादीगु कथं विशेष यानाः स्वंगू ज्या चाहिँ छिकपिन्सं यानाच्वनादीगु जुल। मखु ला, स्वंगू ज्या नं दकलय् च्यालेन्जिङ ज्या चाहिँ छु जुल? छु दु? सफूलि धयादियो? हजुर, स्वंगू ज्या ला छिकपिन्सं यानाच्वना धकाः धयादिल। मखु ला, पाठ्यक्रम दय्केगु जुल, तालिम बीगु जुल, व यानाच्वनादीगु मध्ये स्वंगू ज्या मध्ये नं दकलय् छिकपिन्त चाहिँ च्यालेन्जिङ ज्या चाहिँ गु ताः, छु फिल यानादिया? निगू, पाठ्यक्रम दय्केगु व सफू च्वयेगु धयागु ला झीसं डिस्कसन यानाः मखु ला, अथे यानाः च्वयेगु जुल। दकलय् च्यालेन्जिङ धयागु थ्व टिचर ट्रेनिङ खः का। थ्व स्यनामि तालिम चाहिँ जिमित चाहिँ तसकं व च्यालेन्जिङ धयागु मतलब, विभिन्न तहपिं, विभिन्न लेभलयापिं टिचर्सत वइ जूगुलिं झीत भतिचा व सुरुइ छन्हु, सुरुइ छगू निगू सेसन तक झीत चाहिँ भतिचा थाकुइ का। अले उकी नं गु ग्रुप चाहिँ तसकं हाइ लेभलपिं वइच्वनी जू, गुम्ह चाहिँ हाकनं एकदम ग्राउन्ड लेभलं, न्हाचः धयाथें ग्राउन्ड लेभलं सुरु यायेमाःपिं नं दइगु का। हजुर, उकिं चाहिँ थ्व टिचर ट्रेनिङ लागि हे जक जिं चाहिँ व्यक्तिगत रूपं भतिचा च्यालेन्जिङ ताय्का का। हजुर। जस्तै ट्रेनिङय् चाहिँ छिं धयादीगु कथं फुक्क कथंयापति दइबलय् चाहिँ छथाय् तयाः तालिम बीत चाहिँ भचा मछिं। उकिं नं थाकुपति। हजुर। अथे आः तक यात्रा नि, आः थुथाय् ला आः पाठ्यक्रम दय्कादी धुंकूगु हे जुल, तालिम त नं बियाच्वनादीगु दु, स्कुल स्कुलय् नं, येँयागु स्कुलय् ला अनिवार्य जुइ धुंकूगु नं अवस्था खः, मखु ला। थ्व दथुइ चाहिँ मेगु मेगु नगरपालिकालिसे चाहिँ छिकपिनिगु सहकार्य चाहिँ गथे जुयाच्वंगु दु? गय् आः येँ महानगरपालिकालिसे ला बांलाक हे सहकार्य जुयाः चाहिँ ज्या न्ह्यानाच्वंगु जुल, मखु ला। आः थुथाय् चाहिँ मेगु मेगु नगरपालिकां नं थ्व स्थानीय पाठ्यक्रम तयेगु निंतिं चाहिँ गुकथं ज्या जुयाच्वंगु दु, गन गन चाहिँ छिकपिनिगु भूमिका चाहिँ ताःलाये धुंकूगु अवस्था दु? आः चाहिँ तोखा नगरपालिकां वय्कःपिनि निगू वडाय् न्ह्याकाच्वनादीगु दु, अथे किपुली नं न्ह्यानाच्वंगु दु, यलय् नं जुल। जिं स्यू कथं थुलि जुयाच्वन, तोखाय् जुल, किपू, यल, मतलब मेमेथाय् जूसा जिके आइडिया मरुनि। अन चाहिँ झीगु गन चाहिँ जिपिं, जि हे संलग्न जुयागु दु तोखाय्पाखे। तर किपुली जुल, अन यलय् जुल, झी पासापिं, मेपिं पासापिं चाहिँ अन संलग्न जुयाच्वनादीगु दु का। हजुर। आः तोखाय् दाइ हे संलग्न जुयाच्वंथाय् चाहिँ अन चाहिँ गुलि तक बांलाक न्ह्यानाच्वंगु दु? अन चाहिँ जिं अनुगमन ला मयानानि, तर अन च्वंपिं पासापिं लिसे थ्यंक खँ खँ ल्हायेबलय् अन चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु धइगु। आः वय्कःपिनि पाठ्यक्रम नं दय्केगु उखुन्हु जुयाच्वंगु दु धकाः धयादीगु दु, तर व चाहिँ जिं स्वये मखंनि का वय्कःपिनिगु। आः छुं दिं लिपा स्वये खनी जुइ। छिसं धयादीगु कथं थुइले चाहिँ आः येँ महानगरपालिका ला पूर्णतः जुइधुंकूगु अवस्था जुल। मखु ला, तोखाय् चाहिँ निगू वडा चाहिँ पाठ्यक्रम चाहिँ ब्वंकाच्वंगु अवस्था जुल। यलय् व किपुली नं चाहिँ अथे ज्या जुयाच्वंगु दु, तर यलय् व किपुली सिबें नं छिकपिं चाहिँ यक्व सत्य चाहिँ तोखा व येँ महानगरपालिकालिसे चाहिँ सत्य जि चाहिँ न्यने कथं जिं सफू नं स्वयागु दु, किपुली चाहिँ जुयाच्वंगु दु, यलय् नं सफू तयारी जुयाच्वंगु दु धइगु पति पासापिन्सं धयाच्वंगु दु का जितः। यलय् नं जूगु दु, तर जिं चाहिँ प्रत्यक्ष मखनानि का। अथे आः थ्व दथुइ आः छिं न्हाचः धयादिल नि ला, तालिम बीगु झ्वलय् चाहिँ भतिचा च्यालेन्जिङ धकाः धयादिल। आः तालिमय् ला छिकपिन्सं ला यक्व हे टिचर्सत लिसे नापं च्वनाः ज्या यानाच्वनादीगु दु। मखु ला, आः थुलि चाहिँ नेपाल भाषाया पति आः ब्वंकाच्वंपिं वय्कःपिनिगु चाहिँ समस्यात छु दु? वय्कःपिनिगु समस्या धायेबलय् निगू चरणय् जिं छितः धाये का। छगू चाहिँ विषयवस्तु डेलिभरी प्रोसेस धइगु मतलब पेडागोजी धाइ होला। अले व टिचिङ लर्निङ सिचुएसन छगू जुल। अन वय्कःपिन्त भतिचा थ्व नेवाः भाय्‌या नेवाःतय् जूसां नेपाली जक अभ्यस्त जुयाच्वनीगु का, न्ह्यागुलिं नं होला। जिं नं भतिभति इङ्ग्लिस टर्म वइच्वनी, गन नेपाली टर्म वइच्वनी। व धइथें थ्व स्यनामिपिन्त, थ्व प्राइभेट स्कुलयापिं स्यनामितय्त चाहिँ यक्व हे का। वय्कःपिं सुरुइ फर्स्ट डे खुन्हु तालिमय् झायादीबलय् न्ह्याबलें का 50%, मोर देन 50% चाहिँ नेपाली हे खँ ल्हानाच्वनीगु का। सर, थ्व नखःचखः भनेको के हो धकाः न्यनी का। उकिं थ्वयां थ्वयां चाहिँ झीसं ट्याकल यायेत चाहिँ विषयवस्तु व थ्वये माल का छु वय्कःपिन्त चाहिँ। पेडागोजी ला यक्व पर्सेन्ट हे माः वय्कःपिन्त, मखु ला। थःम्हेस्यां ब्वन, स्यन, सिथि नखःबलय् व नइ धकाः स्यू, आः व मस्तय्त गय् यानाः स्यनी धइगु चाहिँ मरु का। उकिं झीसं तालिमय् चाहिँ एक किसिमं धायेमाःसा 90% प्र्याक्टिकल हे दु का झीगु आःयागु थ्व फर्स्ट फेजया तालिमय्। हजुर। धाःसा वय्कःपिन्के चाहिँ आः निगू चरणया समस्या धइगु नि, छगू चरण थथे खःसा मेगु चरणया चाहिँ समस्या छु दु? मखु, निगू चरण धइगु, पहिलो चरणय् धइगु पति थ्व प्र्याक्टिकल रूपं झीसं तालिम बियु जुल। दोस्रो चरण धइगु वय्कःपिन्त हाकनं झीसं व्याकरणय् बीमानि। हला। अले व व्याकरणय् नं फोर स्किल जुल। अले लिपा तेस्रो चरणय् जिमिसं आः थ्व सरकारी ब्वनेकुथि ब्वंकाच्वंपिं स्यनामितय्त चाहिँ स्वंगू चरण नं झीसं सिधय्के धुन उखुन्हु। उकी चाहिँ वय्कःपिनिगु ग्रामर रिटेन रूपय्, हला, रिटेन व बोलाइ व लेखाइलय् झीसं मेन फोकस यानागु जुल का स्वंगू चरणय् तालिमय्। धायेगु धाःसा प्राइभेट स्कुलय् पहिलो चरण तिनि सिधयाच्वंगु जुल का आः। व नं झीसं आः तक डाटा कथं धायेगु खःसा 315 वटा प्राइभेट स्कुलय् तालिम जुइ धुंकल। अले गन ब्वनेकुथिं चाहिँ निम्ह स्वम्ह यानाच्वंगु दु। अथे याःबलय् आः तकया डाटा अनुसार 342 जना चाहिँ प्राइभेट स्कुलं तालिम कयादी धुंकल का। हजुर। हजुर। 172 बाहेक नं। 172 अलगै जुल, व बाहेक नं। सामुदायिक ब्वनेकुथि जुल, हजुर। अब धायेबलय् मेगु प्राइभेट स्कुलपिं बाकि दनि का। आः थ्व आर्थिक वर्षय् वय्कःपिन्त नं चरणबद्ध रूपय् तालिम बीगु झीगु कुतः जुइ का। आः थथे थ्व नेपाल भाषा ब्वंकाच्वनादीपिं शिक्षकतय्, मखु ला, समस्या चाहिँ छु दु? आः वय्कःपिन्सं छिकपिन्त चाहिँ छु छु पनी समस्या? समस्या वय्कः छिं धयादीगु पति प्राइभेट स्कुलयापिनिगु। प्राइभेटयुलिं नं समस्या छु दु, अथे चाहिँ संस्थागतय् नं समस्या छु दु? मखु, सामुदायिक समस्या धयागु ला वय्कःपिनिगु मेगु हे समस्या जुल, मखु ला। व पाः का, संस्थागतय् चाहिँ वय्कःपिनिगु सरसुविधा निसें कयाः क्लासरुमय् नेपाल भाषाय् चाहिँ भतिचा थ्व पेपर वर्क भचा याके मालीगुलिं व अयं प्रोभाइड मजुइगु समस्या दु। हला। अले धइथें अब बेला बेला तालिमय् नं मछ्वइगु पति, जस्तै निन्हु झीथाय् तालिम झायादिउ, अन चाहिँ 7-7 दिन त पठाउन सक्दैन सर धकाः चाहिँ प्रिन्सिपलं फोन यानाब्यू का। मेन समस्या थ्व जुल। अन चाहिँ आः बिदा लाकाः नं झीसं तालिम त बियाच्वना का, तर यक्व मनूत हानं बिदा वइबलय् नं झीसं याये फइ मखु। अन बिदाबलय् झीसं स्वंगू समूह तक झीसं बियागु दु का। छगू समूहलय् 30-30 जना तयाः झीके व छगू अनुभव दु। आः स्वये थपाले थ्व सेसनय् गय् यानाः न्ह्याःवनी छकः स्वये का। हजुर। छिं धयादीगु कथं समस्या चाहिँ पाः। दु, एकदमै समस्या। वय्कःपिं रिलिज मयाइगु छगू समस्या दनि। उकी माथि आः स्कुलय् वने धुंकाः टिचिङ लर्निङय् वनेमाल धायेवं नं भतिचा आर्थिक समस्या खने दु का। स्कुलं प्रोभाइड मयाइगु पति। छाय्धाःसा व प्र्याक्टिकल यायेत मस्तय्त आः सब एक किसिमं आः झी येँयाः पुनीबलय् छकः चाःहिके माल मस्तय्त। भचा तापाःसा बस खर्च हे माल, न्यासि यंकाः, न्यासि हयेगु दइ मन्त। अले आः झी गुंला बाजं जुल, आः जुयाच्वंगु दु। आः सुथय् छकः क्यनेमाल धायेव छकः यंकाः चाहिँ गन यंकेगु खः, व यंकेबलय् भति छुं कस्ट ला खर्च जुइ। मला अयं अयं पति चाहिँ प्राइभेट स्कुलय् भतिचा थ्व समस्या खने दु का। प्राइभेट स्कुलय्। हजुर। अथे चाहिँ थ्व नेपाल भाषा स्यनीपिं टिचरतय्त छुं पक्षपातपूर्ण अय् व्यवहार जू, अय् छुं अनुभव यानादिया ला छु दु? व ला अपाय्सकं छुं मरु वय्कःपिन्त। व थ्व झी तसकं सस्तो वर्ड छगू दु, ज्वजलपा। वय्कःपिं ज्वजलपा म्याम, ज्वजलपा सरंनिसें सुरु कयाः मस्तय्सं क्लासरुमय् धयागु मेपिं टिचरतय्त त्वःताः थ्व ज्वजलपा म्याम व सरपिन्त तसकं याकाच्वंगु दु का। छाय्धाःसा वय्कःपिन्सं तालिम कयाः झायादी धुंकाः प्र्याक्टिकल रूपं यानादी का क्लासय्। क्लासय् याये फु, मस्तय्त युज यानाः मस्तय्त म्हितका म्हितका झीगु नेवाः कन्सेप्ट बियाच्वनादीगु दु का। उकिं व छुं समस्या चाहिँ खने मरु का उकी। अय् चाहिँ समस्या छुं हे मरु। धाःसा सामाजिकरणया चाहिँ समस्या मरु स्कुल दुने। मरु का, व चाहिँ एकदम हे का, छिं धयादीगु सामाजिकरण तसकं बांलाः का। हजुर। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस नेवाः स्यनामि दबूया छ्याञ्जे भाजु वरुण प्रसाद वैद्यजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुमय् स्वानाच्वनादीपिं स्वयाः नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। अथे हे फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं छुं नं न्ह्यसः दुसा लाइभ जूगु थासय् न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। अले पवन दाइनं न्ह्यसः तयादीत अन यानादीगु जुइमा, आः दइदिसँ। हजुर। जिं वरुण सरयात छता जिं धायेमास्ति वः। झी आः थ्व नेवाः स्यनामि दबूया पति आः थ्व स्यनामिपिन्त चाहिँ तालिम बीबलय् तःधंगु ज्वःमदुगु योगदान ला दुगु हे जुल। थुकी येँपाखे। आः थ्व नेवाः स्यनामि दबू धइगु चाहिँ व येँपाखे जक सीमित खः ला कि यलय् ख्वपय् अथवा चाहिँ मेथाय् किपुली पांगाय् अथवा चाहिँ मेमेथाय् नं चाहिँ थ्व वनेगु पति योजना दु? थ्व झी योजना चाहिँ झीगु नेवाः स्यनामि दबू चाहिँ येँ जक सीमित जुइगु खः ला कि अथवा आः झी स्वनिगःया मेमेगु थासय् नं चाहिँ अथे यायेगु पति छु दु, गय् दु? मखु, झीगु चाहिँ व कार्ययोजना धायेमाल, कार्ययोजना झी थ्व गनं सीमित मरु सर थ्व। हजुर। नेवाः स्यनामि धायेबलय् नेवाःतपाखें गन स्यनामिपिं दु, वय्कःपिं लिसे चाहिँ झी स्वापू दु नं दु, स्वापू दु कारणं झीसं मेमेथाय् जिल्लाय् नं वनाच्वनागु जुल का। अथे जूसा जि चाहिँ यलय् चाहिँ छकः चाहिँ जिगु छगू ह्वःताः चाहिँ गय् चूलात धकाः धाःसा नेवाः यलय् चाहिँ स्यनामि मध्ये नं अन चाहिँ जिं ला चाहिँ अन दक्वं जुइ धुंकल, पाठ्यसफू नं अन चाहिँ पिहां वये धुंकूगु अवस्था दु। हजुर। तर चाहिँ अन स्यनामिपिन्त व पिहां वये धुंकूगु सफू नं जिमित ल्हातय् मरु, जिमिसं ला चाहिँ एकदमै थःम्हस्यां छु यल वया स्यंका स्यनाच्वने माःगु स्थिति दु। आः तक जिमिगु ल्हातय् पाठ्यसफू हे मलाःनि, जिमिसं छु ब्वंकेगु, गय् यानाः ब्वंकेगु धकाः इमिसं दय्कातःगु व इमि चाहिँ व पाठ्य सामग्रीत जितः छकः क्यन का, थथे खः ला सर, अथे खः ला सर धकाः जितः चाहिँ क्यन का। मखु, छिकपिन्सं पहिले पाठ्यक्रमत फलो याये माल नि। व ला, मखु, जिमित आः तक ल्हातय् मलाःनि। व छगू जुल धाःसा, अले इपिं वय्कःपिं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय् स्यनामिपिनिगु लागि अलग चाहिँ टिचरतय्त वांछ्वये मयाःनि, छुं हे मयाः, इमित छुं नियुक्ति नं मब्यूनि, छुं व्यवस्था छुं हे अथे मजूनि यलय् स्थिति दुसा, अले मेमेथाय् नं चाहिँ गय् दु धकाः धाःसा, जुइ जुइ जक धाल, आः ख्वपय् नं चाहिँ जुइ धकाः न्यना। तर चाहिँ अन लागि चाहिँ झीसं चाहिँ नेवाः स्यनामि दबूपाखें इमित चाहिँ भतिचा लिघ्वासा बीगु अथवा इमित छुं चाहिँ दबाब बीगु या इमित थुइका बीगु अथवा गबलय् तक जुइगु, गय् जुइगु खः, व ख्वपय् च्वंपिं लिसे नं चाहिँ छुं अथे चाहिँ इन्टरेक्सन अथे छुं जुयाच्वंगु दु? सर, न्ह्यसःयात सुभाय् हला सर। झीसं गनं थीथी अन जस्तै तोखाइपिं पासापिंसं धयादिल जिपिं वना। हजुर। आयोजकपिन्सं झीत चाहिँ धायेसाथ कि जिपिं सुंक मच्वना, जिपिं वया वना। हजुर। ख्वपय् जुल, यलय् जुल, किपुली जुल, वय्कःपिन्सं, आयोजकपिन्सं हजुर। झीत चाहिँ छुं हे धायेमाः फोन छकः याना सर, जिमित चाहिँ थय्क छकः झायादिसँ धकाः धाःसां जिपिं वनाबी। हजुर। झीगु चाहिँ थुलिया बाउन्ड धकाः, थ्वया एरिया जक धकाः झीसं धयातयागु मरु। जितः जिगु छगू रिक्वेस्ट चाहिँ छु धकाः धाःसा वय्कः यलय् छकः चाहिँ वना इमित गय् जुयाच्वन, पाठ्यसफू छाय् मथ्यनाच्वन, गय् जुयाच्वन, अथवा स्यनामिपिन्त छाय् चाहिँ नियुक्ति मबियाच्वन, अथवा अन चाहिँ तालिम छाय् मजुयाच्वन, तालिम व तालिम ला मेगु हे खँ, अनि पाठ्यसफू तक हे मथ्यंनि। अय्जूगुलिं अन तालिम गय् याना यायेगु, छु यायेगु धइगु विषयलय् आः इमिसं धायेगु स्वयाः नं स्यनामि दबुं नं हे चाहिँ भतिचा इनिसिएटिभ कयाः चाहिँ छिमिसं याये माल धकाः चाहिँ छुं यायेमाः आवश्यकता छता खनासा, अले ख्वपय् थीमिपाखे इमित नं चाहिँ छुं दबाब, आः झीसं दबाब ला बीगु खँ वइ मखुत, दबाब धइगु शब्द ला तसकं क्वह्यंगु जुल, दबाब ला मखुत, तर वय्कःपिन्त चाहिँ प्रेरणा बीगु, इमित याये चाहिँ गबलय् तक जुइ, गय् जुइ धकाः वय्कःपिन्त लिघ्वासा बीगु अथवा इमित हःपाः बीगु। क्यने याये माल, न्यने माल। चासो चाहिँ क्यने माल। हजुर। व चाहिँ याये फइ, पौभाः सर, व चाहिँ याये फइ। थ्व स्वापू तये धइगु शिक्षा विभागया खः मखु ला। सरं धयादी धुंकल। उकी चाहिँ किपुइ अले यलय् चाहिँ जिपिं वनेगु चाहिँ छितः वचन बी का सर। ज्यूसा सर नं नाप नाप झायादीसा जिमित झन छु धाइ? सरपिसं यदि जितः चाहिँ अयो ह्वःताः बियादिल, अथे चाहिँ यानादिल धाःसा ला जि नं अवश्य वये, जि नं चाहिँ फु जिं ग्वाहालि यायेत तयार दु। जि नं सरपिं लिसे लिसे दु। पौभाः सर चाहिँ उखे झायादीगु पति खँ थुइ धुंकूसिनि। हजुर। छकः झी छकः वनाः खँ ल्हाः भनेका खँ ल्हायेत ला छुं छ्यं मखु, जिपिं तयार हजुर। ज्यू, ज्यू सर। सरत सुभाय् का सर। हजुर, सुभाय्। अले आः पौभाः दाइनं धयादीगु कथं चाहिँ आः थ्व आः छिकपिनिगु पति नेवाः स्यनामि दबूया चाहिँ छुं छुं ज्याखँय् चाहिँ च्यूताः क्यनाः नं थःपिं नं वनेमाःगु चाहिँ अवस्था दु। वय्कःपिन्सं सःती धकाः चाहिँ पियाच्वने मजिल। मसिन, खः, वय्कलं धयादीगु वय्कः। ज्यू, ज्यू, सिल्भियाजी। आः थ्व दथुइ आः विद्या दलित नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। सिल्भियाजु, वरुण सर, ज्वजलपा। हजुर, यक्व यक्व भिन्तुना। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। छु धाये धुन धाःसा नि, आः झी थ्व सरकारी स्कुलयात तालिम यानाः व नियुक्ति यानाः व दक्वं ज्या ला बकाइदा साथ बां हे लात का ला। आः गुबलें गुबलें दुने झी प्राइभेट स्कुलय् लागू यायेबलय् तःधंगु हे भचा समस्या वइच्वन नि मखु ला। आः गथे कि नेवाः भाय् ब्वंके म्वाः, छु यात ब्वंके माल धकाः व थाकु, हानं नेवाः विद्यार्थीपिं मरु थासय् थ्व ला छखें चाहिँ थ्व लारे यात धइगु किसिमं खँ वइच्वंबलय् झीसं छिकपिन्सं धायेका फयांफुं खचित ला थुइत चाहिँ बच्छि दइथें सफल यानि ला। आः थ्व झीगु थ्व आःया माध्यमं अय् खँयात एकदमै प्रष्ट नकसं झीसं नेवाः भाय् ब्वंके माः मखु ला, विषय तये माः, थुकिया औचित्य नं दु धकाः धइगु खँयात आः गुलिखे मनूतय्त भ्रम जुयाच्वंगु खः। उकित छकः ध्वाथुइक धइ बियादिउ ला। बियादिउसा दक्वस्यां नं आः थ्व म्वाः म्वाः धकाः थाकु थाकु धइच्वंपिन्त भतिचा प्रष्ट जुइ ला धइगु जिगु आशा। सुभाय्। ज्यू, ज्यू म्याम। सुभाय्। जिं न्हाचः छकूचा त्वःता सिल्भियाजी, छु धाःसा, झी आः चाहिँ नेवाः स्यनामि दबुइ झी 11म्ह दुजःपिं दु, दक्वया। उकी विद्या म्याम नं वय्कः दुजः दी, अले पुष्पनारायण मानन्धर सर, जीएम श्रेष्ठ, अले नन्द कुमारी, विद्याधरी म्याम न्हाचः जिं चाहिँ न्हापाया खँ जक कया, आःया चाहिँ जिं खँ धाये ल्वःमन। व जुल। छिं धयादीगु थ्व न्ह्यसः तसकं हे पाय्छि छु। प्राइभेट स्कुलय् जिपिं अनुगमन वनाबलय् अन च्वंपिं प्रिन्सिपलतय्सं धाइगु हे थ्व, हाम्रोमा नेवार छैन। हाम्रोमा नेवार छैन, किन नेवार भाषा पढाउने धायेबलय् झीसं जोक यानाः नं धयाच्वना। त्यसो भए इङ्ग्लिस पनि नपढाउनुस् धकाः नं धयावय्का झीसं। इङ्ग्लिस नं ब्वंके म्वाःल। मेन खँ छु धाःसा यो लाद्यः धइपति खँय् थ्व प्राइभेट स्कुलय्‌पिं विभिन्न तबकाय् च्वंपिं विभिन्न व संघ संगठनपिन्सं नं धयादीगु दु। थ्व लाद्यः हाम्रो विद्यार्थीले यस्तो पढ्न सक्दैन धकाः धायेबलय् झीसं मुख्य खँ विद्याधरी म्यामं उठे यानादीगु मुख्य खँ जिं थन उजागर नं यानाबी। छु ले धाःसा थ्व झीसं नेवाः भाय् धकाः आः नेपाल भाषा स्यनाच्वनागु मरु। थ्व तराईवासीपिन्त ला तामाङपिन्त चाहिँ छकलं नेवाः भाय् स्यनाच्वनागु मखु कि नेवाःतय् झी न्हापालाक रहन सहन व संस्कार नि झीसं स्यनाच्वनागु जुल। इमिसं चाहिँ म्हिता च्वंगु दु, बारा तयेगु धकाः नं म्हिता च्वंगु दु। नेवारको बारा राख्छ धकाः नं स्यू, तर गय् याना तइ, गथे याना तइ धकाः स्यू मखु। ममः खाने धाल का। ममःयात नेपाली भाषां धाःसा पिठ्वःको छु, पिठ्वःभित्र मासुको डल्लो राखेर खाने। धाल ममः धाल अःपुल, यःमरि धायेगुलिं अःपुल। आः येँयाः पुन्हि वल, मला समय बुझी वल। थ्यं थ्यं मस्तय्त उकिं न्हाचः जिं खँ उठे याना व प्र्याक्टिकल्ली। जिपिं अनुगमन वनाबलय् प्रायः प्रिन्सिपलतय्त व हे धयाच्वनागु छु। थ्व नेपाल भाषा कि स्थानीय विषय झीसं स्यनाच्वनागु जुल। अले स्थानीय विषय स्यनीबलय् अःपु छु ले धाःसा स्थानीय भाषा बीमाल, स्थानीय वर्ड हे बीमाल। उकिं छिकपिन्सं चाहिँ छुं हे थाकुगु चिन्ता काये म्वाः। अन चाहिँ अले स्यनामिपिं जुल, ब्वनामिपिं नं खँ ल्हाः वनीबलय् एकदम रमाइलो छ नेपाल भाषा धइगु का ला। हामीले पढाउने ज्वजलपा म्याम सर पनि एकदम रमाइ रमाइसँग पढाउनुहुन्छ। हामीलाई त यस्तो आनन्द छ, जाँचमा क्वेसन पनि कस्तो मजाले गर्नुहुन्छ धइपति व किसिमं। तर चाहिँ थ्व प्रिन्सिपलत धायेमाल का अथवा वय्कःपिं सञ्चालकपिन्त चाहिँ भतिचा गय् खः गथे खः चाहिँ छाय्‌धाःसा कम्प्युटर विषय लिकयाः थ्व विषय ब्वंके माल धइथें यानाः वय्कःपिन्त भतिचा ग्याःचिक जक पहः वःगु खः का थ्व चाहिँ। वया खँ धाना धाना आः चाहिँ सायद थपालि ला आः थ्व डाटा मकाःनि शिक्षा विभागं। आः गु ब्वनेकुथि चाहिँ आः तालिम वइ, तालिम धइपति जिमिसं चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ बेला बेला सम्पर्क नं यानाच्वनागु दु। वय्कःपिनि बजेटिङ जुल धाःसा झीत चाहिँ इन्भाइट याइ जुइ का। उकिं चाहिँ छिगु च्यूताःयात चाहिँ दक्वस्यां वया कयाच्वंगु खः। सुभाय् छिगु थ्व च्यूताःयात। उकिं थ्व थन स्वकुमि न्यनाच्वनापिं दक्वसित जिं छु धाये धाःसा थ्व लादायागु भाषा मखु कि। झीगु थन हे च्वंगु हे विषयवस्तु मस्तय्त ब्वंकाच्वना। हजुर। हजुर। हजुर, म्याम, हजुर। छिं धयादीगु खँ चाहिँ भचा अप्वः मस्तय्सं अथवा टिचरतय्सं ध्वाथुइक जुइमाः धयागु जिगु बिचाः जुल। अथे न्ह्यसः तयादीगु निंतिं लोचन मानन्धर ततां नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। ततायात नं न्ह्यसः तयादीगु दु। इनाप यानाच्वना। ज्वजलपा। हजुर। ज्वजलपा। हजुर। ज्वजलपा, वरुण सर हे धायेमालीगु मला जिं। जिं न्यने धकाः धइगु क्वेसन चाहिँ विद्याजुं न्यनादी धुंकल, तर अय्‌सां नं छगू चाहिँ छु न्यने मास्ति वः धाःसा, छिं धयादिल प्राइभेट स्कुलय् बजेट मदु, उकिं चाहिँ भचा थाकु टिचर ट्रेनिङ यायेत, व धयादिल। अले पब्लिक, I mean private, public स्कुलय् चाहिँ गथे ले, अन चाहिँ बजेट दु ला टिचर ट्रेनिङ यायेत? व छगू जुल मखु ला। I mean public स्कुलय् ला दु जुइ, आः छिं टिचर ट्रेनिङ आपाः धयाथें ला पब्लिक स्कुलं बजेट दुसा ला आपाः टिचरत अनं वइ मखु ला। That's one thing. अले मेगु चाहिँ ल्याङ्ग्वेज चाहिँ, I mean, it is well known that जिं चाहिँ बांलाक मस्यू नेवाः भाय्। आः नेवाः भाय्, नेवाः भाय् धयाच्वन, नेपाल भाषा, नेपाल भाषा धयाच्वन। थुकी चाहिँ नि भतिचा कन्फ्युजिङ चाहिँ नि, नेवार ल्याङ्ग्वेज धायेगु ला कि, नेवाः भाय् धायेगु ला कि, नेवार ल्याङ्ग्वेज धायेगु ला कि, जितः तसकं कन्फ्युज जुयाच्वंगु दु नि। I am not really understanding this. गय् यानाः झी नेवाःतय्‌त चाहिँ नि नेपाली ट्रान्सलेट याये माःसा गय् यानाः धायेगु? नेपालय् च्वंपिं मनूतय्‌त नेपाली धाइ, नेपलिज नेपाली धाइ। झी नेवाः चाहिँ नेवाःतय्‌त नेवाः गय् यानाः धायेगु? I don't know. How do you say? I am Newar धायेगु ला कि, I am Newah धायेगु ला कि, जिं चाहिँ इङ्ग्लिशय् धाये माःसा, I am from Nepal, but I am Newar धायेगु ला कि, I am Nepali धायेगु ला कि, I am really confused. छिकपिन्सं गय् यानाः स्यनादी? व छगू चाहिँ क्ल्यारिफाई यानादिसँ। जिपिं नेवाः खः। I'm really ignorant in this languages, okay. खः, ठीक छ। व धायेबलय् आः थुकी विस्तृत रूपं दुहां वनी खःसा पौभाः सरलिसे न्यनेमानि, जिं नं बांलाक मस्यू मखु ला। जि नेवाः खः, जिपिं नेवाः खः। जिमिसं धयाच्वना हे व, नेवाः नं नेवाः नं खः, वय्‌कलं धयादी, विसर्ग तल कि र जुइ हं। नेवाः, जिपिं चाहिँ नेवाः खः। उकिं चाहिँ इङ्ग्लिशं धायेमाःबलय् I am Newar धायेगु ला? नेवाः। नेवाः अथवा नेवाः। ए, ओके। व जुल हला। अले व छिगु चाहिँ व मेगु छगू दु नि। अच्छा, नेपाल भाषा धायेगु कि नेवाः ल्याङ्ग्वेज धायेगु? नेवाः ल्याङ्ग्वेज। नेपाल भाषा, नेपाल भाषा ल्याङ्ग्वेज धायेगु। वरुण सर, जिं थ्व वय्‌कःयात 1 मिनेट जिं जक नं। लोचन दादा, छिं चाहिँ दु नि, आः थ्व झीगु चाहिँ मुख्य भाय् चाहिँ न्हापांनिसें चाहिँ झीगु चाहिँ नेपाल भाषा खः। झीगु भाय् नेपाल भाषा खः, उकी छुं चाहिँ डाउट हे मरु। छिं चाहिँ नेवाः मखुपिन्त धायेबलय् जिमिगु चाहिँ नां नेपाल भाषा खः। न्हापांनिसें झी शिलापत्रनिसें कयाः चाहिँ सफुतिनिसें कयाः पुलांगु सफुति, थ्याः सफुति, ल्वहंपति, सिजःपति दक्व च्वयातःगु नेपाल भाषा धकाः हे खः। अय्‌जूगुलिं नेवाः मखुपिन्त झीसं नेपाल भाषा धायेगु हे खः। आः थ्व नेपाल भाषायात चाहिँ ज्यला वनाः झीगु म्हुतुइ नेवाः भाय् जुल। नेपालं नेवाः जुल, भाषां भाय् जुल, छिगु जिगु म्हुतुइ, नेवाःतय् म्हुतुइ नेवाः भाय् खः। अय्‌जूगुलिं नेवाःतय्‌त चाहिँ झीगु नेवाः भाय् धाःसां, नेपाल भाषा धाःसां व हे खः। आः खँय्‌तय्‌त चाहिँ इमि नेपाल भाषा मज्यला, सुनां सुनां चाहिँ नेवार भाषा धकाः धाःसां उकी झीसं आपत्ति याये मज्यू। नेपाल धाःसां, नेवाः धाःसां, नेवार धाःसां, नेवाल धाःसां, नेवाः धाःसां फुक्कं व हे खः। ज्यला वंपति खः, लयु र, रयु ल, ल नं व, व चाहिँ झी भाषा विज्ञान कथं चाहिँ इलय् ब्यलय् चाहिँ थ्व र व ल हिलाबुला जुयाच्वनी, गथे लुमार, रुमाल जू चाहिँ व ल व र व वया चाहिँ म्हुतुइ चाहिँ व चाहिँ हिलाबुला जक जुयाच्वंगु खः, फुक्कं अर्थ व हे खः। आधिकारिक रूपं झीगु भाय् यानाः नेपाल भाषा हे खः। अय्‌जूगुलिं खँय्‌तय्‌त चाहिँ झी नेवाः मखुपिन्त नेपाल भाषा हे धायेमाः। झी नेवाःतय् म्हुतुइ चाहिँ ज्यला वनाः झीगु भाषा विज्ञान कथं चाहिँ इलं चाहिँ झीत नेवाः भाय् याये धुंकूगु दु। छिगु म्हुतुइ चाहिँ नेपाल भाषा धकाः न्ह्याक्व स्वथंसां नेपाल भाषा वनी मखु, छाय्‌धाःसा ज्यला नेवाः भाय् जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं झीसं थःथवय् चाहिँ झीसं नेवाः भाय् धाःसां छुं मपाः, तर झीगु भाय्‌या नां चाहिँ नेपाल भाषा हे खः। का, सुभाय्, सुभाय्, यक्व, अच्छा, अच्छा। नेवाः भाय् धायेमाल का ला, नेपाल भाषा। I think it's lot easier Newah भाय्। यक्व यक्व सुभाय्। आः भतिचा क्लियर जुल का। एनिवे। अले मेगु चाहिँ नि व प्राइभेट स्कुल व अथें चाहिँ छकः धयादिसँ ले। छु चाहिँ प्राइभेट टिचर ट्रेनिङ यात नि। व टिचर ट्रेनिङया व खर्च वर्च दक्व शिक्षा विभागं याइगु का। थ्व सरकारी स्कुलय् नं, पब्लिकय् नं, प्राइभेटय् नं हला। व तालिम बीगु चाहिँ शिक्षा विभागया हे बजेटं जुइ का। हला। अले जिं धायेत्यनागु छु धाःसा स्कुलय् ला भचा खर्च जुइ नि। स्कुलय् ला भचा छाय् धाःसा गबलें चार्ट न्यने फु, गबलें छु दु। आः तकया ट्रेन्ड छु धाःसा व स्यनामि हे खर्च यानाच्वंगु दु का। आः गन गन अब भचा मतलब मन ह्वःपिं प्रिन्सिपलतय्‌सं जूसा वय्‌कलं बियाच्वंगु दु। तर यक्व थासय् चाहिँ मब्यू का। छाय् धाःसा भाषा सिकःनि हो धाइगु का। उकिं चाहिँ अय् उलि भतिचा खर्च चाहिँ, जस्तै, छुं मखुसां सुकुन्दा छगू ला न्याना तये फु नि स्कुलं। अय् अय् तक नं व चाहिँ मयाइगु पति धइगु पति तसकं वल का। मला, अब स्यनामिपिं आः थन झीलिसे तालिम कयाः थःगु ब्वनेकुथि ल्याहां वने धुंकाः व समस्या झीसं फिडब्याक कायेबलय् चाहिँ अय् समस्या भति भति खर्च बर्च नं शिक्षा विभागं यानाब्यूसा ज्यू नि धइपति व खँ चाहिँ तइच्वंगु दु का आः तक त। आः धाःसा नि व जुइ, आः गुलि गुलि प्रेसर बेर उलि उलि जुइ का गभर्नमेन्ट मला। व जुल। आः गभर्नमेन्ट स्कुलं नं वला, गभर्नमेन्ट स्कुलं नं बियाच्वंगु ला मरु। तर अन व हे प्रब्लम दु का। धाःसा व खर्च बर्च यायेबलय् अप्वः धइथें स्कुलं चाहिँ बियाच्वंगु दु। थ्व चार्ट पेपर माल, थ्व कलर माल, थ्व याये माल धइबलय् बियाच्वंगु ब्वनेकुथि नं दु का। गभर्नमेन्ट नं दु, प्राइभेट नं दु का व। तर छिं धयादीगु कथं प्र्याक्टिकल यायेबलय् चाहिँ उकिया पति माःगु सामानत चाहिँ टिचर्सतय्सं तयेमाःगु चाहिँ यक्व याना बाध्यता दु। हजुर। व चाहिँ खः। हजुर। अथे आः छिं नकतिनि नं धयादिल, आः छगू बाध्यता ला छिं कनादिल। अथे मेमेगु छुं समस्यात दु ला आः टिचर्सतय्सं फेस यानाच्वनेमाःगु? टिचर्सतय्सं धइ मतलब आः छिं आः नकतिनि थःथः हे पर्सनल खर्च नं आः प्र्याक्टिकल याकेमाःगु पति चाहिँ बाध्यता छगू दु मखुला, स्कुलतय्सं बेहोरे मयाः धकाः धयादिल मखुला। आः धायेबलय् ला फेसबुकय् स्वयेबलय् ला यक्व हे झीसं खँ न्यना, अथे दय्काच्वंगु, यःमरि दय्काच्वंगु नं खँ, फुक्क खँ, स्वयम्भू म्युजिक तयाच्वंगु नं खँ मखुला। आः स्कुलय् खुसि जुयाः यानाच्वंगु नं खँ, तर दुने दुखान्तय् खँ ला गुलि गुलि थासय् ला शिक्षकं हे थःम्हेस्यां हे पे यायेमाःगु अवस्था नं दु धकाः छिं नकतिनि धयादीगु थें। मेमेगु चाहिँ हिडन थ्वयागु पति समस्यात छु दु? उपाय्सकं दु मखु, तर छु धाःसा चाहिँ मस्तय्सं नं आः दक्व सफुतिइ च्वंगु दक्व प्र्याक्टिकल यानाच्वंगु दु। सफू कइ मबियु, सफू न्याना मबियु, प्राइभेट स्कुलं सफू न्या धकाः चाहिँ व धाःसां हे झीसं व थाय् नं क्यनाबियागु दु। अन चाहिँ व कमलादी ल्यूने प्रज्ञा छापाखाना, समथिङ छु छापाखाना दु, अन चाहिँ पब्लिस यानाच्वंगु दु का। अन धाःसां व चाहिँ लिमिटेड मात्रा जक किताब न्याके छ्वयेगु छगू चाहिँ तसकं समस्या दु का। टिचर गन गन चाहिँ स्यनामिपिन्सं नं फोन याना हयाच्वंगु दु, स्कुलं किताब हे प्रोभाइड याना मबिल, छगू निगूसां कइ मबिल धइगु नं न्यने दु का। अय् धाल कि अन चाहिँ प्रशासन लिसे भतिचा वैमनस्य थें नं च्वनीगु जुल मखुला। पाठ्यपुस्तक तपाईँसँग छँदैछ भने तपाईँले पढाइदिनुस् न। त्यो धकाः चाहिँ किताब न्याकेगुलिइ नं कुतः यानाच्वंगु मरु का प्रिन्सिपलपिन्सं। टिचरं यंकल धायेगु ठीक बिहे जुल। अले न्हापा थ्व सफू चाहिँ मी न्ह्यः, इमिसं छापाखाना मी न्ह्यः तक झीसं हे तालिमय् झाइपिं ब्वनामि, स्यनामिपिन्त झीसं हे छगू छगू कपि बियाछ्वयागु दु का अबलय्। लासा वया खँ सियाः नं आः ला भचा न्याके छ्वःगु दु धइपति जिं न्यना थ्व सालंनिसें। आः स्वये, छुं हे डाटा काये फु मखुनि स्व, आः तक। आः चाहिँ आः थ्व तालिम यायेत चाहिँ जुइबलय् गुलि स्कुल बाकि दनि, सफू कायेगु बाकि दनि, उत तालिम गुलि बाकि दनि धइपति चाहिँ आः डाटा चाहिँ जिमिसं आः चाहिँ डाटा कायेगु चाहिँ सुरुवात जुइ का आः चाहिँ। सफुतिइ नं चाहिँ छुं छुं समस्या चाहिँ दु। समस्या दु, हजुर। थ्व धइ मतलब हे प्राइभेट स्कुलं भतिचा इन्ट्रेस्ट कम तइतःगु दु धइपति झीसं नं थुइके माल। टिचरलाई तालिममा पठाएकै छ, उसले तालिम अनुसार हेरेर गर्छ, किन बच्चालाई धेरै किताब किन्न लगाउने धइपति व छगू न्ह्यसः तइच्वंगु दु का। थ्व झी तालिम कयावने धुंकूपिं स्यनामिपिन्सं थ्व वःपति खँ का थ्व। हजुर, किताब कायेबलय् अर्थात् सफू कायेबलय् नं समस्या दु जुल। धात्थें यक्व यानाः ला गभर्नमेन्टं ला मस्तय् निंतिं ला सफूत ला निशुल्क धाइ नि। थ्व झीपति सफू चाहिँ निशुल्क मखु? खः, झीगु चाहिँ निशुल्क खः। झीगु थ्व चाहिँ पब्लिक स्कुलय् जुल, सामुदायिक ब्वनेकुथि जुल। जिं खँ ल्हानाच्वनागु प्राइभेट स्कुलय्‌पिन्त। प्राइभेट स्कुलय्‌पिन्सं चाहिँ भतिचा कायेत थाकु हे च्वंगु दु का आःयात। गभर्नमेन्ट स्कुलय् ला फ्री हे बियाच्वंगु दु। व चाहिँ फ्री हे जुयाच्वंगु दु का। अथे प्राइभेटं नं अथे फ्री दुसा ज्यू धकाः चाहिँ इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु जुल। इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु जुल। माला चाहिँ अथे जुल। व खँ नं जिमिसं व शिक्षा विभागयात नं व खँ नं धयागु धुन का। वय्‌कःपिन्सं छु याइ जुइ खः मस्यू कि। व चाहिँ समस्या जिमिसं कना तये धुन का। हजुर। अथे आः चाहिँ छिकपिनिगु चाहिँ मेमेगु योजना छु दु ले? आः थ्व ला निरन्तरता ला जुइ हे जुल, तालिम बीगु, मखुला, लगायत बीगु, आः छिं नं धयादीगु कथं, आः मेमेगु नगरपालिकां नं च्यूताः क्यना वनेगु ला जुइ हे जुल। अथे चाहिँ मेमेगु चाहिँ आः छु छु ज्या यायेगु धकाः चाहिँ छिकपिन्सं चाहिँ मेमेगु लक्ष्य छु छु कयादियागु दु? आः थ्व शिक्षा नीति हे थ्व पाठ्यक्रम धइगु 10 वर्षं पूरा, पूरा धइगु मतलब 5 वर्षं छुं उकी चेन्ज याये माःगु दु, थपथाप घटे याये माःगु छु दु, व चाहिँ 5 वर्षं जुइ जुल का, मिड टर्म। अले फुल टर्मय् छुं याये माःगु खः, छुं अध्याय लिकाये माःगु खः ला, छु खः धकाः चाहिँ आः चाहिँ झीसं फिडब्याक काकां वनाच्वनागु दु का, थ्व ट्रेनरपिं लिसे, ट्रेनीपिं लिसे, मखु ला, व फिडब्याक काकां वने धुंकाः झीसं थ्व समय सापेक्ष आः 5 वर्षं छुं भतिचा चेन्ज जुइतिनि का। उकिं व पाठ्यक्रम चेन्ज यायेगु लागि नं आः यानाच्वनागु जुल। अथे धइथें थ्व छु धाइ, व सफू, पाठ्यसफुलिइ नं छु छु चेन्ज याये मानि, उकिं नं झीसं एक किसिमं चाहिँ रिसर्च बेसिसय् झीसं ज्या यानाच्वनागु दु का, नेवाः स्यनामि दबू नं। अथे धइथें तालिम नं फर्स्ट फेजय् थ्व यायेगु, सेकेन्ड टर्मय् थ्व यायेगु धइपति झीके चाहिँ व अनुभव दये धुंकाः उकित हाकनं गय् यानाः परिष्कृत यायेगु धकाः चाहिँ उकी नं झीसं रिसर्च यानाच्वनागु दु का। उकी चाहिँ आः प्राइभेट स्कुलपिन्त सेकेन्ड टर्मय्‌पति तालिम बीबलय् न्हापा पब्लिक स्कुलपिन्सं कयाच्वंगु सिबें भतिचा छुं परिमार्जन यानाः झीसं वनीगु जुल का। उकिं नेवाः स्यनामि दबूपिं झी पासापिं थ्व निरन्तर थ्व ज्याय् चाहिँ लगाय् जुयाच्वनागु दु का। थुकी चाहिँ। धाःसा छिकपिनि यक्व चाहिँ आः थ्व संशोधन यायेगु निंतिं नं चाहिँ रिसर्च चाहिँ जुयाच्वंगु। जुयाच्वंगु दु, हजुर। पाठ्यक्रम संशोधन यायेगु निंतिं। हजुर। अथे आः थुलिमछि आः ज्या यानादी धुंकूगु जुल। थ्व झ्वलय् चाहिँ गज्याःगु किसिमया खाया अनुभव छिकपिन्सं फेस यानादी माल? छु समस्या धयादियो? अब आःतकया झ्वलय् नि थुलिमछि ला ज्या यानादी धुंकल नि। अथे जूसां नं थुकिया चाहिँ खाया अनुभवत नं ला छुं जुइ नि मखु ला? खाया अनुभव धयागु, आः थ्व ला न्ह्याथाय् नं न्ह्याबलें नं जुइ जुल मखु ला, ज्या यानाच्वनीबलय्। तर व खायुलिं नं चिनी भचा अप्वः तयाः घुर्केगु ज्या चाहिँ यानाच्वना का म्याम। छिं खायु धयागुलिं, छाय्धाःसा न्ह्याथाय् नं दइगु मखु ला, अब अनुगमनय् वन प्रिन्सिपल लिसे भतिचा खायु खँ हे जुइ जुल। अथे थें प्रोग्राम ज्वना वनीबलय् छुं मखुसां शिक्षा विभागय् नं भतिचा वय्कःपिन्सं छाय्धाःसा झीसं तालिमय् सःतीगु झीगु ज्या मखु, झीसं टेक्निकल जक सपोर्ट यानाच्वनागु जुल। आः थ्व टाइमय् फ्री दु, आः बिदा जुयाच्वंगु दु, छिकपिन्सं टिचर्सत कलेक्सन यानाबियादिसँ धायेबलय् वय्कःपिनिगु नं समस्या दइच्वनीगु जुल। अय् अय्‌बलय् भतिचा चाहिँ 1 हप्ता यायेगु धइगु तालिम चाहिँ 3 हप्ता लिपा तिनि सुरु जुइ जुल का। थ्व हे खायु अनुभव चाहिँ उखुन्हु जुल का। उखुन्हु असारय् याकनं याकनं सिधय्के माःगुपति बजेट जूगुलिं च्यागू तालिमया सट्टा झीसं स्वंगू जक सिधय्का, खुगू, सरी, खुगू तालिमया सट्टा स्वंगू जक सिधय्के फत का प्राइभेट स्कुलयात। गभर्नमेन्ट स्कुलय् ला सिधय्के धाःपति व टाइमय् सिधल। उकिं अथे व भति लिछ्याछ्यां वनेपति छगू खायु अनुभव चाहिँ झीत तसकं पचय् मजुयाच्वन का म्याम। आइत। आः छिं धयादीगु कथं हानं गुलि नं आः न्हापा न्हापा फ्रीली ज्या याः दुगुलिं आः अथे मजुसे थ्व प्रशासनिक झन्झट चाहिँ यक्व दु। झन्झट चाहिँ भचा भचा बढे जू ताय्का का झीसं। हजुर। अथे आः थ्व दथुइ चाहिँ मखु ला आः छिकपिन्सं आः गय् खायु अनुभव दथुइ छिं धयादिल नि मखु ला, थुकथं ला ज्या यानाच्वनादीगु दु। अथे आः थ्व मेमेगु चाहिँ चुनौती छु खंकादी? आःयापति आः भविष्ययापति गय् लक्ष्यत ला काये मानि नि, गय् संशोधनया निंतिं जुइ मखु ला, अथे रिसर्च यानाच्वनादीगुलिं चाहिँ छुं छुं चुनौती वये खंकादी छु दु? चुनौती धयागु ला अपाय्सकं खने मदु। छाय्धाःसा थ्व पूरा थ्व एकाडेमिक जुल, मखु ला, एकाडेमिक खँ जुल। आः थुकी छुं छुं भतिचा ला व अर्थया खँ नं जोडे जुया वइच्वंगु दइ, मखु ला, अर्थया खँ। व नं शिक्षा विभागं हे वय्कःपिन्सं हे मिले यानाः चाहिँ बजेटिङ यानादी का वय्कःपिन्सं हे। थुकी चाहिँ चुनौती रूपय् झीसं छुं हे मकया। जस्तै आः ला झीसं पाठ्यक्रमय् छगू थ्व मिड टर्म इभ्यालुएसनया लागि प्रिपेयर यानाच्वना धाःसा पाठ्यपुस्तकयात व अन चाहिँ जू भतिचा मिस्टेक्सत, ग्रामेटिकली मिस्टेक दइ, छु मिस्टेक मखु ला, गन गन व प्रिन्ट इररत अयां छु छु दयेफु मखु ला, अयांलि चाहिँ व सुधार यायेत नं व छगू चुनौती दनि। अथे थें व तालिमय् ला झीसं चाहिँ व अयां छुं हे चुनौती रूपं छुं हे कयातःगु मदुनि का आःतक। छाय्धाःसा 30 जना झीगु म्याक्सिमम नम्बर अफ ट्रेनी खः। व 30 जना खातके झीसं चाहिँ तालिम बीगु यानाच्वनागु दु का। खासय् लिपा चाहिँ ज्या चाहिँ सुथां लाक्क न्ह्याइपति चाहिँ चान्सेस त यक्व हाइ दु। यक्व दु, हजुर। मखु ला, छाय् धिबाया ला समस्या मन्त, अर्थया ला समस्या मन्त, शिक्षा विभागं स्वये जुल धाःसा मेमेगु ज्याखँय् चाहिँ अय् खासय् समस्या चाहिँ वइ थें मच्वं। तर दकलय् थाकु चाहिँ छिं धयादीगु कथं चाहिँ थुइकेत चाहिँ थाकु ला। हजुर, अले नेपाल भाषाय् पाठ्यक्रम छाय् माल धकाः चाहिँ थुइकेत चाहिँ दकलय् तःधं चुनौती चाहिँ व हे खः। व नं जुल, अले अन प्राइभेट स्कुलं, गुलि प्राइभेट स्कुलं चाहिँ थूसां हे मथू पहः यानाः टिचरतय्त तालिमय् मछ्वयाबिउ। छन्हु निन्हु मेमेगु विषय थें छन्हु निन्हु छ्वयाबिउ, बिचय् हाकनं ग्याप यानाबिउ। अयापिन्त झीसं काउन्ट नं मयाना का आःतक। होला, व मुख्य चुनौती छगू व नं खः। खँ थुयाः नं वय्कःपिन्त त्वःतेत, छाय्धाःसा प्राइभेट स्कुलय् टिचर्स त यक्व दइ मखुनि। छम्ह टिचरयात न्हय्न्हु सिबें कम तालिम ला झीसं बी फइ मखु। अले वय्कःपिन्त व टिचर रिलिज यायेत चाहिँ थाकुइगु का, मेन चुनौती व खः का। गन गन चाहिँ सुथय् व बहनी यानाः बियाब्यु धकाः धाइगु का। व टाइम जक फ्याक्टर मखुत व, छाय्धाःसा कन्टिन्युटी दइ तालिमय् नं। तालिमय् नं छगू नर्म्स दु। उकिं चाहिँ चुनौती चाहिँ टिचर चाहिँ मछ्वइपति छगू प्राइभेट स्कुलं थूसां हे का छ्वयेमाः धइगु थूसां हे भचा थाकु का वय्कःपिन्त। हजुर, वय्कःपिन्सं चाहिँ छगू औपचारिक तालिमया हिसाबं जक स्वल। थुकिपति चाहिँ फ्रुटफुल जुइमाः धइगु हिसाब चाहिँ बिचाः मयाःगु जुल। सम्भवतः आः दक्व थासं जुयाच्वने धुंकूगुलिं वय्कःपिन्त नं आः न्युज ला फ्लो जुल जुइ। आः चाहिँ थपालिनिसें छ्वयादी धइपति तसकं जिमिसं चाहिँ आशा यानाच्वना का। अथे आः दाइनं ला, मला यक्व हे आः थ्व स्यनेगुलिइ, टिचिङ एक्सपिरियन्स ला दु जुल मला। आः शिक्षाया खँय् खँ ल्हायेगु खःसा नि, आः नं शिक्षाया खँय् छिं ज्या यानाच्वनादीगु दु, सुरुवातंसें शिक्षाया पति, आः छि टिचर जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु ला मला। शैक्षिक रूपं धायेगु खःसा नेपालया शिक्षा चाहिँ गुलि तक विकास जूगु छिं खंकादी? शिक्षा विकास, शिक्षा धायेबलय् निगू पाता दु का ला। छगू चाहिँ ब्वंकीपिं, छगू चाहिँ ब्वनीपिं जुल का। आः ब्वनीपिन्सं चाहिँ छु चाहना याःगु दु धकाः ब्वंकीपिन्सं याइगु जुल। अले थ्व नितां कयाः सम्बन्धित संस्थां चाहिँ थ्व नीति दय्केगु जुल का। धायेबलय् न्हापाया व आःया थ्व बिचय् तसकं डेभलप जूगु धइपति थ्व आइटिं यानाः, जस्तै छिं जि थन आः खँ ल्हानाच्वनागु चिज नं आः थ्व न्हापा जूसा मेगु किसिमं जुइ, आः चाहिँ झी छेँय् च्वनाः यानाच्वनी जुल। उकिं थ्व टिचर व स्टुडेन्ट थुकी सामञ्जस्य मजुल धाःसा शिक्षा न्ह्यागुया शिक्षा नीति बांलाक वःसां हे थ्व चाहिँ बांलाइ मखु। उकिं थुकी थ्व एकदमै ह्यूपाः वः खने दत तुरुन्त हे। छाय्धाःसा थ्व 10 वर्ष भित्र ला एकदमै तःधंक ह्यूपाः वल। उकिं जिं छिगु न्ह्यसःयात जिं पूवंके धाये फुत ला मफुत ला मसिल मखु ला। तर चाहिँ थ्व निम्हय्सिगु हे थ्व चाहिँ सामञ्जस्य दयेमाः का, ब्वंकीपिं व ब्वनीपिनिगु पति। अले उकिं नं ब्वनीपिन्सं नं गय् यानाः कयाच्वंगु दु धाःसा न्हापाया थें व एकादेशमा एउटा राजा थियो धकाः चाहिँ व किसिमं चाहिँ व भर्बल्ली चाहिँ धायेगु चाहिँ व टिचरं चाहिँ आः मयाःसां जुइ धुंकल। पूरा वस्तुपरक जुयाः म्हुतुं नवायेगु कम, तर ज्या यानाः यक्व याकेगु, जिमिसं धइ नि व प्र्याक्टिकल। मस्तय्त गन इमित इन्भल्भ याके फत, अन चाहिँ सिकाइ पूर्ण जुइ धाइ का। मस्तय्सं थःम्हस्यां यानाः। उकी झझल्को हयाः आः नेपालय् प्रोजेक्ट वर्क धकाः हल का। प्रोजेक्ट वर्क धकाः चाहिँ आः मेमेथाय् सिबें थन चाहिँ भचा लिपाक हे थ्व युज जूसां हे आः ला मस्तय्सं थः हे यानाच्वंगु दु प्रोजेक्ट वर्क धकाः। व नं छगू चाहिँ मस्तय्सं यानाच्वनीगु जुल। अब प्रोजेक्ट वर्कयात टिचरं न्हापा जूसा टिचरतय्सं चाहिँ चक एन्ड टक जक यानाच्वनीगु जुल। आः मस्तय्सं थःम्हस्यां याइबलय् मास्टर नं व रूपं हे ट्रेन जुइमाल। व मेमेगु विषय खँ जुल। आः नेपाल भाषा ला झीसं व थ्व प्र्याक्टिकल हे यायेमाः धकाः वय्कःपिन्त तालिमय् प्र्याक्टिकल हे याकाच्वनागु जुल का उकी। हजुर, छिं धयादीगु कथं नेपालया शिक्षाया पति विकासक्रम लिसलिसें नेपाल भाषा ब्वंकीपिं शिक्षकपिन्त नं छिकपिन्सं चाहिँ वय् कथं चाहिँ तयार यानाच्वनादीगु जुल। उकी ध्यान च्वंगु। आः लिपा लाक दाइया छुं धयादी माःगु छुं त्वःफिगु खँ छुं दुसा धयादीत इनाप यानाच्वना। झी आः थ्व ब्वनामि, मला स्यनामिपिं, थ्व कार्यक्रम स्वयाच्वनादीपिं दक्वसिनं छु धाये मास्ति वः धाःसा, दक्वसिबय् न्हापालाक झीसं चाहिँ आः छेँय् च्वंपिं थः छय् छुइ धायेमाल मखु ला, मस्तय्त नेवाः भाय् खँ ल्हानादिसँ। अले तिनि दक्व बांलाइ। आः थन छु जुल धाःसा, थ्व येँ दुने थ्व अनिवार्य याये धुंकाः मस्तय्सं, इभेन तराईवासी मस्तय्सं नं मांम्हेसित नेपाल भाषा ब्वंकेगु जुल का। अले बालं च्वनीपिं जूसा घरपतिके न्यंवनीगु जुल का। यो भने के हो धकाः चाहिँ थ्यंगु किसिमं चाहिँ दु नि, मस्तय्सं थ्यंगु इन्ट्रेस्ट लिकाल कि, छम्ह चाहिँ बुक राइटर हे खः का, अवधी भाषाया बुक राइटर, छगू सेमिनारय् नापलाःबलय्, मेरो बच्चाले मलाई धेरै कुरा सिकाइदियो सर। 6 कक्षा च्वंम्ह मचां चाहिँ नेवारहरूको धेरै कुरा मेरो बच्चाले सिकाउँछ मलाई धइबलय् अय् अय् नं फिडब्याक वल। धइगु मतलब चाहिँ थुकी मस्तय्सं चाहिँ बांलाक कयाच्वंगु थासय् मस्तय्सं मस्तय्त न्ह्यःने छ्वयेमाल। होला। आः झीसं खालि नेपाली, नेपाली, अझ जूसा इङ्ग्लिस छेँ खँ ल्हायेगु, इङ्ग्लिस खँ ल्हायेगु व जुल। आः झी नेवाःतय्गु टर्मिनोलोजी धाइ नि, टर्म्सतय् गुलि तना वने धुंकल। मला, इभन जिं नं बिचय् लाकल नेपाल भाषा यक्व छेँ नवायेगु नं, मतलब नवायेगु वातावरण नं मन्त। अन चाहिँ, आः चाहिँ थ्व गुलि नं थ्व झी मस्त दु, वरपरपिं मस्त थःथितिपिन्त चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हाये धइगु, नेवाः भाय् खँ ल्हाकादिसँ धइगु जिं छगू चाहिँ रिक्वेस्ट यासें थन बाया वने फइ। हजुर, आः थौंया ज्याझ्वःस छिं मुंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। सुभाय्, हस्। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WDP स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस नेवाः स्यनामि दबूया छ्याञ्जे भाजु वरुण प्रसाद वैद्यजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं ब्वनागु जुल। व नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेज स्वयाच्वनादीपिं लिसें जुमय् स्वानाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाये त्यना। हाकनं छकः ज्वजलपा लिसें सुभाय्। ज्वजलपा सकसितं, छितः नं ज्वजलपा। ई बियादिल। हस्। हस्, हाकनं छकः सुभाय्।